Question 54. If plus 5 means profit of rupees 5, then negative or minus 5 means options are given. Options तव्हांखे मिलियल आहिनि. A आहे loss of rupees 5, B आहे purchase of rupees 5, C आहे sales of rupees 5, D आहे discount of rupees 5. सब खां पहिरियां तो try to understand the question. त जॾहिं प्लस प्रॉफिट खे थी शो करे त नेगेटिव या माइनस जेका आहे ऑटोमेटिक छा शो कंदी, लॉस खे शो कंदी. दिस इज़ द कॉमन जेका आहे हिकिड़ो असां जीअं चऊं त कॉमन अंडरस्टैंडिंग जो क्वेश्चन आहे, कॉमन सेंस जो क्वेश्चन आहे. इन में काई जेको आहे हल करण जी ज़रूरत न आहे. त इन जो फर्स्ट ऑप्शन जेको ए ऑप्शन आहे उहो करेक्ट आहे, लॉस ऑफ रुपीज़ 5. छो त पॉज़िटिव प्रॉफिट खे थो शो करे त नेगेटिव अंडरस्टूड आहे त लॉस खे शो कंदो. त क्वेश्चन 54 जो ए ऑप्शन करेक्ट आहे.